जोहार छत्तीसगढ़। अंजोर छत्तीसगढ़ी समाचार के ये अंक म आज हम बात करबो छत्तीसगढ़ सरकार के बेरोजगारी भत्ता योजना के बारे म। आज बताबो हम योजना के पूरा जानकारी, कोन ल मिलही योजना के लाभ, कोन होही पात्र, कोन अपात्र होही अउ कइसे करबो आवेदन। तो छत्तीसगढ़ म 1 अप्रैल ले लागू होही बेरोजगारी भत्ता योजना। पात्र हितग्राही मन ल मिलही हरेक महीना 2500 रुपया। मुख्यमंत्री भूपेश बघेल के घोषणा के मुताबिक छत्तीसगढ़ म 1 अप्रैल 2023 ले बेरोजगारी भत्ता योजना लागू होवत हावय। ये योजना म पात्र हितग्राही मन ल हरेक महीना 2500 रुपया के भुगतान सोझ उकर बैंक खाता म करे जाही। कोन ल मिलही बेरोजगारी भत्ता योजना के लाभ? बेरोजगारी भत्ता योजना म आवेदन करइया के पूरा परिवार के सालाना आय 2.5 लाख रुपया ले जादा नइ होना चाही। परिवार के मतलब पति, पत्नी, आश्रित लइका अउ आश्रित माता-पिता ले हावय। बेरोजगारी भत्ता योजना पात्रता के शर्त। बेरोजगारी भत्ता योजना के आवेदन करइया ल छत्तीसगढ़ के मूल निवासी होना जरूरी हावय। योजना खातिर आवेदन करइया के उम्र योजना के खातिर आवेदन करे साल के 1 अप्रैल के आवेदक के उम्र 18 ले 35 साल के बीच होना चाही। आवेदन करइया मान्यता प्राप्त बोर्ड ले कम से कम हायर सेकेंडरी यानी 12वीं पास हो। छत्तीसगढ़ के कोनो भी जिला रोजगार अउ स्वरोजगार मार्गदर्शन केंद्र म पंजीकृत हो अउ आवेदन के साल के 1 अप्रैल के स्थिति म हायर सेकेंडरी या ओकर ले जादा योग्यता ले ओकर रोजगार पंजीयन न्यूनतम 2 साल जुन्ना होए। आवेदन करइया के स्वयं के कोनो आय के स्रोत झन होवय। आवेदन करइया के परिवार के सबो आय ले वार्षिक आय 2.5 लाख रुपया ले जादा नइ होना चाही। पारिवारिक आय बर तहसीलदार या ओकर ले उच्च राजस्व अधिकारी डहर ले जारी आय प्रमाण पत्र बेरोजगारी भत्ता के आवेदन के तिथि ले 1 साल के अंदर बने होना चाही। बेरोजगारी भत्ता योजना के कोन होही अपात्र? बेरोजगारी भत्ता योजना के आवेदन करइया के परिवार के एक ले जादा सदस्य यदि पात्रता के शर्त ल पूरा करत हवय, त परिवार के केवल एक सदस्य ल ही बेरोजगारी भत्ता दे जाही। अइसे स्थिति म बेरोजगारी भत्ता वो सदस्य के मंजूर करे जाही, जेकर उमर जादा होवय अउ समान उमर होय के स्थिति म रोजगार कार्यालय पंजीयन के तारीख ल देखे जाही कि जेकर जुन्ना होही, उही ल पात्र माने जाही। अउ ये रोजगार पंजीयन की तिथि समान होय के स्थिति म जादा शैक्षणिक योग्यताधारी ल पात्र माने जाही। आवेदन करइया के परिवार के कोनो सदस्य केंद्र या राज्य सरकार या संस्था या निकाय म चतुर्थ श्रेणी या फिर ग्रुप डी ल छोड़ के आन कोनो नौकरी म होही, त अइसे आवेदन करइया ल बेरोजगारी भत्ता के पात्र नइ माने जाए। यदि आवेदन करइया के स्वरोजगार या सरकारी या निजी क्षेत्र म कोनो नौकरी के ऑफर दे गे होही अउ ओला स्वीकार नइ करे गे होही, त वो ह ये योजना खातिर अपात्र माने जाही। पूर्व म या अभी के बेरा म मंत्री, राजस्व मंत्री, सांसद, राज्य विधानसभा के पूर्व या अभी के बेरा के सदस्य, नगर निगम के पूर्व या अभी के बेरा म महापौर, जिला पंचायत मन के पूर्व या अभी के बेरा म अध्यक्ष के परिवार के सदस्य बेरोजगारी भत्ता खातिर अपात्र होही। अइसे पेंशन भोगी जेन 10,000 रुपया या ओखर ले जादा के मासिक पेंशन पावत होही, ओखर परिवार के सदस्य मन बेरोजगारी भत्ता खातिर अपात्र माने जाही। इनकम टैक्स भरने वाला परिवार के सदस्य, डॉक्टर, इंजीनियर, वकील, चार्टर्ड अकाउंटेंट या पेशेवर निकाय के संग पंजीकृत आर्किटेक्ट के परिवार के सदस्य मन तको बेरोजगारी भत्ता खातिर अपात्र होही। बेरोजगारी भत्ता योजना के आवेदन के प्रक्रिया। बेरोजगारी भत्ता के खातिर हरेक साल संचालक रोजगार अउ प्रशिक्षण डहार ले विज्ञापन जारी करे जाही। इच्छुक आवेदन करइया बेरोजगारी भत्ता बर berojgaribhatta.cg.nic.in म ऑनलाइन आवेदन करना होही। ऑनलाइन आवेदन ही स्वीकार करे जाही, ऑफलाइन के एमा कोनो विकल्प नइये। वेबसाइट म आवेदन करइया ला सबले पहिली अपन मोबाइल नंबर रजिस्टर करना होही। रजिस्ट्रेशन के समय ओटीपी के एंट्री करना होही। ओटीपी सत्यापन के बाद आवेदन करइया ला अपन लॉगिन पासवर्ड बनाना होही अउ रजिस्टर मोबाइल नंबर के आधार म पोर्टल म आवेदन के खातिर लॉगिन करना होही। आवेदन करइया ला अपन सबो मूलभूत जानकारी करार फॉर्मेट के मुताबिक पोर्टल म अपलोड करना होही। आवेदन करइया ला ऑनलाइन आवेदन म पता के रूप म उही जनपद पंचायत या नगरीय निकाय के पता देना होही, जिहां ले ओकर छत्तीसगढ़ के स्थायी निवास प्रमाण पत्र जारी होए हवय, ताकि ओला अपन प्रमाण पत्र के सत्यापन खातिर उही पंचायत या निकाय क्षेत्र में बुलाए जा सके। विवाहित महिला मन ला अपन पति के निवास प्रमाण पाती के संबंधित क्षेत्र के निवास पता देना होही। ऑनलाइन आवेदन करे के बाद आवेदन करइया आवेदक अपन आवेदन के प्रिंट निकाल के ओमा दस्तखत करही अउ ओला सबो मूल प्रमाण पत्र के साथ सत्यापन के करार तिथि अउ ठउर म पहुंच के जमा करही। सत्यापन तिथि, ठउर अउ समय के जानकारी पोर्टल के डैशबोर्ड म उपलब्ध कराए जाही। डैशबोर्ड म पात्रता, अपात्रता, अपील म निर्णय, बेरोजगारी भत्ता के भुगतान अउ कौशल प्रशिक्षण के ऑफर के जानकारी तको मिलही। बेरोजगारी भत्ता योजना के अपील अउ शिकायत के प्रक्रिया अउ ओकर निराकरण। अपात्र घोषित होए आवेदन करइया ल 15 दिन के अंदर पोर्टल म अपन दस्तावेज के संग ऑनलाइन अपील करना होही। आवेदन करइया के अपील के निराकरण कलेक्टर या कलेक्टर डहर ले अधिकृत अधिकारी 15 दिन के अंदर करही अउ अपील के फैसला पोर्टल म अपलोड करे जाही। यदि कोनो अपात्र आवेदन करइया ल पात्र घोषित कर दे जाथे, त ओकर खिलाफ भी कोनो आन मनखे कलेक्टर या अधिकृत अधिकारी करा तथ्य के संग शिकायत कर सकत हवे। ए शिकायत म 15 दिन के अंदर सुनवाई करके फैसला ले जाही। ये फैसला के जानकारी तको पोर्टल म अपलोड करे जाही। शिकायत सही पाए जाए म आवेदन करइया के बेरोजगारी भत्ता बंद कर दे जाही अउ ओकर खिलाफ कानूनी कार्यवाही करे जाही। बेरोजगारी भत्ता के भुगतान। बेरोजगारी भत्ता योजना के पात्र हितग्राही मन ला रोजगार अउ प्रशिक्षण संचालनालय नया रायपुर डहर ले हरेक महीना 2500 रुपया के भुगतान सोझ हितग्राही के बैंक खाता म हस्तांतरित करे जाही। आवेदन करत समय आवेदन करइया ला अपन बचत बैंक के खाता नंबर, आईएफएससी कोड के सही जानकारी देना होही। बैंक म कोनो गलती के सेती भुगतान नइ होए के जिम्मेदारी आवेदन करइया के होही। बेरोजगारी भत्ता योजना के अवधि। योजना म बेरोजगारी भत्ता के खातिर पात्र आवेदन करइया के पहिली 1 साल के खातिर बेरोजगारी भत्ता देय होही। यदि हितग्राही विशेष ला 1 साल के ए बखत म लाभकारी योजना नइ मिलही, त ए बखत ला 1 साल अउ बढ़ाए जा सकही। कोनो भी स्थिति म ये समय 2 साल ले जादा के नइ होही। कौशल प्रशिक्षण। योजना ले जेन आवेदन करइया के बेरोजगारी भत्ता मंजूर करे जाही, ओला 1 साल के समय अवधि म कौशल विकास प्रशिक्षण के ऑफर दे जाही। कौशल विकास प्रशिक्षण के बाद आवेदन करइया ल रोजगार पाए म मदद करे जाही। आवेदन म उल्लेखित व्यवसाय म कोनो एक व्यवसाय म कौशल विकास प्रशिक्षण निशुल्क उपलब्ध कराए जाही। यदि आवेदन करइया प्रशिक्षण ले म इंकार करत हावय या ऑफर करे गे रोजगार स्वीकार नइ करत हावय, त ओकर बेरोजगारी भत्ता बंद कर दे जाही। बेरोजगारी भत्ता हितग्राही मन के समीक्षा। संबंधित पंचायत अउ निकाय सरलग रूप ले हर 6 महीना म बेरोजगारी भत्ता हितग्राही मन के जांच करके सुनिश्चित करही कि वो अभी तक बेरोजगारी भत्ता खातिर पात्र हवय या नहीं। जांच म अपात्र हवइया हितग्राही मन ल नोटिस जारी करे जाही अउ सुनवाई के बाद ओकर बेरोजगारी भत्ता बंद करे के आदेश करे जाही अउ एकर जानकारी पोर्टल म अपलोड करे जाही। बेरोजगारी भत्ता वाला हितग्राही ल यदि कोनो रकम ले रोजगार मिलथे, त ओकर जानकारी हितग्राही ल स्वयं पोर्टल म अपलोड करना होही। ए संबंध म जानकारी नइ दे म संबंधित निकाय या पंचायत ह एकर जानकारी आन माध्यम ले मिले त हितग्राही के भत्ता तुरते बंद करे के जानकारी ल प्रविष्ट पोर्टल म करही अउ संबंधित हितग्राही के खिलाफ कानूनी कार्यवाही करे जाही। ए योजना खातिर कौशल विकास, तकनीकी शिक्षा अउ रोजगार विभाग ल नोडल बनाए गे हावय।